हाय, हे राम, के करके मानेगा? नैना ए, ए नैना। क्यों गला पाड़ रही है माँ? के कहवै, बता। ए गला ना पाड़ती, गोली ल्यूँगी, थोड़ा दलिया बना दे। तो ले ले ना उठ के, कौन दे के जावैगा थमनै दवाई? बेटा, मेरी आसंग कोन्या चालण की, मन्नै चक्कर आवैं चालदी नै भी। तो घर के और भी काम होगे, न्यूए ना के तेरे आगे पाछे हांडे जाऊंगी के ले माँ दवाई ले ले, रोटी खा ले। ए तो काम मैं करवा दूंगी, ये ले ला कर मेरी आसंग होण दे। एक बार तू मन्नै गोली तो दे दे। किते ना करवाती काम, सारी हाण बीमारी का ढोंग ले पड़ी रहवै है। जब काम करवाओ तो मैं इतनी छोह में हुए कोन्या। बेटा, ढोंग ना करती, डॉक्टर नै कही है 2-3 दिन आराम कर ल्यो। मैं तो फेर तन्नै न्यूए कहूँ, गोली लेके 1-2 घंटा ही आराम करूंगी। मेरे लेखे सदा उम्र आराम कर, मन्नै मतलब ना तेरे तै, बस मन्नै ही नहीं बोलेगी। सारा दिन तो घर का काम करूँ, फेर तेरी सुणूँ। हाँ, इतने कड़वे बोल बोलण लाग रही सै। न्यू तो बता दे, घर में और कौन सै? तू और मैं, और तो सारे काम पे जा रहे सैं। तो तू भी इस खाट का पैंडा छोड़ दिया कर, लिकड़ जाया कर इस घर तै, मन्नै भी शांति मिल जावै ज्यूकर। कड़ै लिकड़ के जाऊं, घर सै मेरा। न्यू बता, बाहर जांदी अच्छी लागूंगी? ना, तू तो इसे घर में रह अर पूज ल्यूँगी मैं तन्नै। तू क्यां नै लिकड़ै? सत्संग में बैठ आया कर, तेरा दिमाग हो जा ठीक। सत्संग में भी जद जी लाग्या करै, जद खुद का जी जवासा ठीक हो, पर जब मेरे खुद का बीमारी हो रही सै तो के जी लागेगा बेबे? तो इसतै आच्छा मरे जा, जब इतने बीमार रहवै तो। म्हारे पै ना हो तेरा गू मूत, तेरे आगे का काम करेंगे। उठ के खा ले अपना दलिया दलिया। हे राम, किसे दिन दिखा रह्या है? बहू न्यू ल्याई जाए के घर में, अक वे अपणे सासू ससुरा की सेवा भी ना करै। मन्नै के ना करे इनके खातर। अर आज या ए बहू मुँह तै बार बार बोलै सै। इसतै तो बढ़िया राम ठा ले मन्नै तो। सुणो के, एक बार माचिस दियो। बीड़ी पीऊँ हूँ, माचिस दियो। तो मन्नै के तेरे तै न्यू कही है तू बीड़ी पीवै है? मन्नै तो न्यू कही कि भीतर तै ल्या के दे दे। तो पूरी बात बोल्या कर नै, मैं तो न्यू समझूंगा अक तू मेरे माचिस मांगै है। तो ल्या दो ना फेर माचिस, थमनै तो दिखे कोनी कितने दिन का डंगा पड़्या यो। अरे इसनै छोड़ दे, मन्नै भूख लगी है, रोटी घाल दे मेरे। के बात है, सारा कुणबा भूखा ए मरे जाओ के? जिसनै देखो रोटी घाल दे, जिसनै देखो दलिया घाल दे, क्यों? तो फेर रोटी नहीं खावां, भूखा मरने की बात है इसमें? तो बना राखी है, भीतर जा घाल भी लिया करो, न्यू देख्या करो कि सारा दिन काम लागी रहवै बेचारी एकली। चाल घाल दे, पाछै कर लिए काम। पाछै कर लिए काम। एक थारी माँ नै समझा लियो उसनै, मैं उनतै किमे ना कहती, सारी हाण मेरे नै बासे राखै जमा। तो के हो गया यार, माँ है, किमे कह दी तो? क्यों कह दी? मेरे तै क्यों कहवै है? दिमाग दुमाग चाल रह्या के उसका? थारे तै कोनी कहती, थारे तै बड़ी प्यार तै बोलै है। तो किसे नै कहण बाहर जाओगी? घर के आदमी तै कही जाया करै। हाँ, घर में बस मैं ही हूँ एक। उसकी आंखां में जो नून की तरह रड़कूँ हूँ, मन्नै ही कहवैगी वा तो, और किसे नै क्यों कहवैगी? मैं उसके आगे का काम करे जाऊँ, फेर भी ना जीण देती मन्नै। बता, या के अच्छी बात सै? तो यार, थोड़ी बहुत तू भी समझ्या कर, माँ का दिमाग बाळकां बरगा हो रह्या है, बुढ़ापा में न्यू हो जाया करै। सही है, तमनै तो थारी माँ की मेर आवैगी। यार, मन्नै मेर तेरी भी आवै है। मेरे पाछै कोई बोलणिया कोनी ना, जब तम या बात कहो ना, तो न्यू कहो, कोई ना, मैं समझा दूंगा माँ नै, पर ना, माँ तो माँ होवै है। यार। चलो, घाल दूंगी मैं तो रोटी। थारे थोड़ी मेरी बात का जवाब ना आया करै, या बात मन्नै आज की नहीं, शुरू तै ही बेरा है। आ जाओ ही बस। ठीक सै। होया आराम स्याणी किमे, दवाई पाणी ली के नहीं? ले ली स्याणा। भुंडा मुंह क्यों कर रही है? कुछ ना, आप तै के कोई बात छान्नी सै जो आपनै ना बेरा किसी चीज का। टाइम पर टूक नी, कोई सेवा नी। मेरे तो न्यू नी समझ आंदा, हमनै इस दिन खातर बाळक पाळे थे के? स्याणी, यो बुढ़ापा बैरी हो है, अर जिस तरह भी टेम कटै ना, काट ले। अपणे अपणे कोनी, सबके बाळक इसे हैं। सही कह है, जवानी तो इनती पालण में लाग जे है, दिहाड़ी मजदूरी करके नै इनती पढ़ाया लिखाया, आज यो घर बणा के दे दिया, नौकरी लगवा दिया, अर बुढ़ापे में म्हारे जूत मारे हैं। इसा के गुनाह कर दे हैं माँ बाप, जो वे रोटी रोटी के मोहताज हो जाए हैं। घणा रंज ना ठावै, दूणी तबीयत खराब हो जाएगी तेरी। अर मन्नै भी बेरा है, सारा जीवन गाळ दिया आप ही नै इनके भविष्य खातर। मानूं हूँ या बात, अक दुनिया में एकले माँ बाप हमें कोन्या, और भी घणे दुखियारे सैं। पर हमने तो इस तरह संस्कार कदे दिए कोन थे, अक बुढ़ापे में म्हारे बाळक म्हारे खोए पै तै लखावेंगे। स्याणी, तन्नै भी बेरा है अर मन्नै भी बेरा है, म्हारा छोरा तो घणा ए बढ़िया है। जै आप उसनै किमे बतावांगे तो बहू का तन्नै बेरा है ना, के हाल करेगी अपणा। ठीक सै स्याणा, सही कहो हो आप। अक बहू का तो हमनै बेरा ए सै, जिसा मेरे तै होगा ना, उसा कर ल्यूंगी। बणेगा तो खा लेवांगे, ना तो चुप होके इसे बैठ जावांगे, जणू हम घर में हां ए कोन्या। बस तो स्याणी, लोगां ती सुणाण में भी किमे कोनी आवै। अपणे सुख दुख दाबी बैठी रह। नू सोच ले, प्रतीक खातर करण लाग रहे आप ए सब किमे। उसे की तो सोच कर चुप रह जाऊं हूँ, ना तो बोलना मन्ने भी आवे है, बोल सकूं हूँ मैं, पर ना। बस। मेरे छोरे का घर उजड़ गया ना, तो किमे घाट ना रहेगा। इब तन्नै दवाई ली है कि नहीं? लेके आऊं? ली है दवाई मैंने, आप चिंता ना करो। किमे बण रह्या घर नै? बणावेगी जब नै, जब उसका टाइम होगा। तू आराम कर, मैं तेरे खातर चाय बणा के ल्याऊं। रहण दे ना स्याणा, साबत दिन तो खेतां में काम करे सै, एक चाह तक का सुख कोनी गया आपने, मैं बणा ल्याऊंगी। तन्नै चालदी नै चक्कर आवै है, चाह बणा देगी, किते पड़गी, उड़ै गैस का काम है, जळ और जाएगी। ठीक सै, बणा ल्यूं फिर। लेट जा आराम तै। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, शर्म ना आती? नू भी देख लिया कर, छोरे का ब्याह हो रहा है, सीधा ही भीतर बड़ जावे है। तो बेटी, मन्नै कोई कोनी दिख्या, तेरी माँ बीमार हो रही है, उस खातर चाह बणाऊं था। कितने ना बीमार हो रही, उसका तो रोज का काम हो रहा है, बीमार हो रही हूँ। वो क्या का काम करवाण दी करे वा ढोंग। वा ढोंग करे है? ढोंग ए करे सै। तमने तो नू दिखती कोन्या के बालक है भीतर, नू क्यों गए भीतर? बैठक में काम होया करे बड़े बुढ़िया का। तो बेटी, मन्नै रुक्का मारा था, तू बोली कोनी, मन्नै सोची कोनी होगी आड़े। तो किते जा भी रही होंगी कि मैं काम करती होंगी, सारी बातां का जवाब देऊं जरूरी थोड़ी ना है। उसने गोली ली थी और दो बिस्कुट खा लेगी चा गेली, पहले चक्कर आवें उसने। हाँ, तमने तो सर पे चढ़ा दी वा, जदे तो खाट पे पड़ी रहवे है। जब उसने ढंग का जवाब देओ ना, कितने ना काम बताओ, वो आगा आगे, उसने दे दो इब चा। आए, वा ठीक थी, जिस सारा काम करया करदी, इब खाट में पड़ी है, तन्नै भुंडी लागे है। सारे लागो मन्नै तो भुंडे। अर जब वा ठीक थी, कौन सा काम का हाथ लगा दिया उसने? जब भी मन्ने ही बासे राख्या करती। अर इब तू फंस जावे है, क्योंकि मैं तो उसकी आत्ता मानती कोन्या। ए बेटी, इतनी झूठ ना बोले, अर तन्नै दाऊं बेरा है, सारा घर का काम वा करया करदी। हाँ, मैं ही झूठ बोलूं? जब तम मेरी मुंह पे बुराई करण लाग रहे, बाहर तो के बेरा के के कहंदे हांडते होंगे। शर्म तो ना आती होगी तमने? शर्म कर ल्यो, बुढ़ापे में दो रोटी मन्ने देणी है, कोई ना दे के जावा आस पड़ोसी तमने। फिर किसे का मुंह तो सुणी है, हम तेरी बुराई करां हां? मन्ने के बेरा, मैं ना बैठती जाके किसे किसे के, ना मैं बधाऊ घर तै। तमे बैठो हो, सारा दिन थारा भेद ना रहता, और वा घर ना बड़ते तो बीमारी, और बाहर जाओ जब, जब के आग लागे उसके। आज सवेरे खेत में गया था, दोफारा हो गया, इब ती मन्ने टूक कोन खाया है, तू नू कह बाहर हांडे है। तो कौन देगा टूक? घालो और खाओ, नौकरानी तो हूँ कोनी मैं, ल्यो खाओ रोटी, नू देऊंगी तमने। ठीक सै बेटी, हम आप बना लेंगे। कह दिए उसने उठ के पतीला धो देगी, मैं आगा आगा ना काम करती हांडूं, बर्तन जूठे करोगे थम, काम मैं करूँ। अरे। हो धन खोवणिया नींद नशे में। कित जा रहा था मौसा? खेत में जा रहा था बेटा। एक बात था, खेत में जा रहा था, डांगरां ने पाणी कौन प्यावेगा? तो बेटा, 7 बजे नहर आ रही थी, पाणी लाया है, 1.5 किल्ला भर के आया हूँ। अच्छा, वे काम जरूरी है और घर के नहीं? नू कही थी कल यो अड़ंगा ठा दिए, और वे है ना पौधे देखी किसे हो रहे हैं। तो बेटा, छोटे मोटे काम तो तू भी कर सके है। अच्छा, मैं अच्छा लगूंगा काम करदा? मेहमान आ रहे हूँ थारे। तो घर के काम है ये तो, मेहमान होया करे एक दो दिन का, तन्ने तो 2 महीने हो गए बेटा। मतलब मेरी रोटी दुखण लागी थारे? रोटी आई किमे कोन कही मन्ने, मैं तो नू कहूँ भाई एक आधा काम कर भी ले भी घर का। अच्छा, थम नू कहणा चाहो हो कि मैं किम्मे काम कोनी करदा? जिसा बणै है ना, उसा काम करूँ हूँ। नीत तो थारी हराम मारी है, किम्मे काम कोनी करो। ठीक सै बेटा, म्हारा काम तो किसे नै दिखदा ए कोनी। प्या ल्यूँगा पाणी भैंसां नै। नू मुंह बणाण तै काम कोनी चालै, काम तो करे ए सरैगा। शाम नै एक लोटा दूध का भी चाहिए। मेरी भाण अर लोह की बण रही है जो सारे काम करे जा। ठीक सै बेटा, इतनी क्यूँ सुणावै है? रोटी खा ल्यूँ। सुणाण आले काम करो हो, ज्यां तै कहूँ मैं तो। मैं नू कहूँ, रोटी बण गई के? रोटी जरूरी है के? आके खा लियो, वे तपण लाग री धूप में। मर्द व्यवहारी नै सर यो कैंपर धर दिए बेटा। यो भी मैं धरूंगा। गृहस्थी आले खेल बिना। एक बार तो घणे दिन में चक्कर मारे बेटा। आए माँ, के करूँ, थारे जमाई की छुट्टी तो कोन्या, अर बसां में मेरे तेल चढ़े है। इब मुश्किल तै एक दिन की छुट्टी ली है, मखा ले मन्नै आज तो घरां छोड़ आ तू। ठीक सै बेटी, आंदी जांदी रह्या कर, तेरा घर सही। आए, जब तेरै उड़ै आराम ना लाग रह्या, तो तू डॉक्टर बदल ले, हॉस्पिटल बदल ले। नू किस तरह बीमारी में पड़ी रहवेगी बर माँ? जीजी, मैं ले गई थी माँ नै डॉक्टर कै, माँ का जी घबरा गया मशीनां नै देख के, कदे माँ का ऑपरेशन ना करते हों। माँ जी, घबराए तै काम थोड़ी चालेगा, डॉक्टर ती तो दिखाणा ही पड़ेगा। और के माँ, अपणी सेहत का ख्याल तन्नै खुद राखणा पड़ेगा। अर इतनी बड़ी हो ली, इबी भी मशीनां तै घबराओगी के? जै कोई बड़ी बीमारी पागी काल नै, किमे दिक्कत होगी, ऊंच नीच होगी, तो कित जाके बड़ांगे हम? और तो और काजल, दवाई भी तो ना लेती टाइम पे। तो जीजी, दवाई तू दे दिया कर। मैं तो दे दूं, एक आधी बै बाहर भीतर जा रही हो, जब तो माँ का कम तै कम फर्ज बणै दवाई लेण का। हाँ भाई, तू कित जाया रह्या करै, तू दे दिया कर दवाई। बेबे, मैं तो बहुत घणी समझाऊं, मानदी तो कोनी। इब बाळक तो सै कोनी अक धक्का दे द्यां। ए बेटी, इनकी कोई सी गलती कोनी, ये तो मेरी बहुत सेवा पाणी करे हैं, आगे तै आगे लागे रहे काम में। उस बात का तो मन्नै बेरा है माँ, नैना कसर ना काटती होगी, सेवा तो वा बहुत करे है। अर मैं हर बार इसनै समझा के भी तो जाऊँ हूँ कि माँ की सेवा करया कर जीजी। ये बात सारी समझण की है, काल नै ये चीज काम आवैंगी, पुण्य कमा ले अपणी सासू की सेवा करके। और जीजी, आप बड्डे हो इनतै, मन्नै तो सारी माननी ए पड़ेगी। माँ, इब तू एक काम कर, आज ए मेरी गेल डॉक्टर कै चाल, चालेगी ना? ना बेटी, मेरा जी घबरावै, सही कहवै बहू। तो तू नू नै के देखै है बार बार? कुछ ना देखती। चली जाएंगे माँ। छोड़। कोई ना। तू एक काम कर, मैं वो बड़े डॉक्टर तै बात कर लूंगी और हॉस्पिटल का नाम बता दूंगी तन्नै, ब्याणी ले जाइए और परसों ए पर्ची कटवा लिए। बेटी, घणे रुपये लाग जाएंगे उड़ै। के बात होगी माँ फिर? रुपये जरूरी है अक माणस जरूरी है? तेरे तै आच्छे हैं के माँ रुपये? ना, हमनै रुपये जरूरी कोन्या, परसों ए ले जाइए भाई, सारे तो टेस्ट कराणे हैं और वा सारी रिपोर्ट मेरे धोरै भेजिए। जीजी, मैं ले जाऊंगी डॉक्टर कै, इननै के बेरा के काम आ जावै, मैं तो फेर भी घर नै रहूं हूँ। तो दोनों चले जाइयो नै, तू कौन सी न्यारी तीसरी तेलण बणैगी? ना, ठीक। घर नै रहवै तो घर का काम करया करै। ठीक है बेबे। अर वे रिपोर्ट मेरे धोरै भेजियो, मेरा नणदोई है, बड़े डॉक्टर नै जाणै है, उसतै दिखा दूंगी। चल तू चाय पाणी पी ले अर बटेऊ नै भी। हाँ जी। मैं ले आऊँ बणा के। बणा ल्या, सुण, दूध गरम कर ल्या। ठीक। फिर रोटियां की तैयारी कर ले। हाँ, नू है, इननै जाणा भी है, फेर काल ड्यूटी है इनकी। मैं एक दो दिन डट जाऊंगी, अर ना तो नू कहवैं थे गेला ए चाल पड़, के बेरा गेला ए जाणा पड़ै मन्नै तो। ना, छोड़ जियो दो चार दिन तो। देखो जी, आपनै बेरा है, मेरी माँ भी बीमार रहै है अर मैं ड्यूटी पर चल्या जाऊँ, तो पाछै तो उसनै कोई संभालणिया चाहिए। इसी 1 घंटा मिली जी, अर इसी 2 दिन मिली। देख ल्यो जी, नू तो दो चार दिन मैं छोड़ आऊँ यार, रह जा यार। ना जी, काम कोनी चालै। अरे कोई बात ना, फेर चक्कर मार जाऊंगी, कोई घणी दूर थोड़ी हूँ थारे तै मैं, है ना माँ? ठीक सै, तो मैं देख लूँ आके, अगर रोटी राटी का करवा दी, हैं? ठीक सै बेटी, अपणी सासू की सेवा करिए, कोई उलाहना ना आण दिए कद्दे भी। ए माँ, किसी बात कर रही है तू? आज तो फर्क लाग गया तेरै, रोटी भी खाई है एक। इब धीरे धीरे खाणा खाणा शुरू कर देगी ना, तो ठीक हो जाएगी। सही कहो हो, ठीक हो जाऊंगी। पर किसे बड्डे माणस नै सही कही थी, कलयुग तो आवेगा, अर वो आ गया। पर नू ना बेरा था अक रावण म्हारे घर में आके बैठेगा। ईब के हो गया? के हो गया? इतने तिरिया चरित्र कोई लुगाई किस तरियां खेल सकै है? ईब के खेल दिया उसनै? बेरा श्याणा, छोरी और जमाई आए थे दिन में, आपनै मिले भी होंगे। मिले थे, 100-100 रुपये दिए दोनों हाथी मन्नै। अच्छी बात सै, न्यू कहा करें, भाण बेटियां का दान दिया तो किते ना किते आगे ही आया करे। पर उनकै आगे नै अपणी बहू इतनी सूधी बण रही थी, जणू तो या तो बहुत भोली डोली सै, इसनै तो क्यां चीज का ज्ञान ए कोन्या। Our new बोली कि मैं अस्पताल में ले जाऊंगी। हालांकि काजल नै तो न्यू भी कही थी, अक बड्डे अस्पताल में दिखा लियो, मेरी जाणकारी सै। अर या बहू मन्नै सरकारी में भी ना लेके गई और मेरी दवाई भी खत्म होगी अब तो। स्याणी, क्यूँ बावली हो रही है तू? अरे या तो अच्छी बात सै, छोरी नै अपणे दुखां का बेरा कोनी पाट्या, नहीं उसके दिल पे के बीतेगी रै। अर मेरे दिल पे के बीत रही सै, इस बात का बेरा सै? मैं अपणा दुख ना तो अपणी बेटी आगे रो सकती अर ना अपणे बेटे आगे। भीतर ही भीतर घुटण लाग रही सूं। इसा लागे है अक कद आखिरी दिन आवे अर मैं इस दुनिया तै पैर पसारूं। तू के बोलण लाग रही है? तू जिंदी जागदी है ना, मन्नै भी सहारा है। इस घर में बड़ जाऊँ हूँ, दो टूक मिल जा हैं। अर रही बात दुख की, वो आप ही दोनों बांट लेंगे। जब बाळकां पे गेर दिया, तो उनके मन पे के बीतेगी, वो के सोचेंगे? कोई किमे ना सोचे, म्हारी जिंदगी ठीक चाल रही सै। जो दो चार सांस बच रही सैं, इनमें राम का नाम भी ना लिया जाता। घर में इतना कलियारा हुआ है। तू छोड़ इन बातां नै। छोरी तै किमे तिल तागा दिया के नहीं, अक सूखी पाकी भेज दी? ना ना, म्हारी बहू घणी ए भागवान आ रही सै। दिखावा करण में तो वा सब तै आगे है। पाँच तिल बांधी थी अर 500 रुपये दे दिए थे। मेरी आत्मा तो आड़े ठंडी होगी। चलो, मेरी बेटी तो खुश होके गई सै। और के चाहिए तो? चल, रोटी खा ले। मन्नै चक्कर आण लाग रहे, कुछ नहीं खाया जा मेरे तै। आप खा लो, जाओ। हैं जी? हाँ। जिस तरीके तै माँ बतावे थी, जी घबरावे है, सांस में दिक्कत है, या कदे कदे हाथ पैर दुखे हैं, उस हिसाब तै तो इस बुक में कुछ ना दिखा रख्या इसी बड़ी प्रॉब्लम। बीपी की वजह तै भी हो जाया करे ये चीज़ तो। पर माँ कै तो घणी ए दिक्कत होण लाग गी। अर मन्नै कही थी ना उन तै आती हाण, मखा उस डॉक्टर कै दिखा आइयो भ्याणी हॉस्पिटल में। क्या होया फिर? इब ताईं कोई फोन नै फोन नहीं आया, हफ्ता सारा हो गया उन बातां नै तो। ना किसे नै फोन करके नू बताई अक और के पाया, टेस्ट करवाए, नहीं करवाए, दवाई ल्याए, नहीं ल्याए, कुछ भी ना बताई। स्याणी, तू इतनी टेंशन ना लेवे, माँ ए नाटगी होगी उननै, हॉस्पिटल में माँ का जी घबरावै है। तो मन्नै माँ तै भी तो बात करी थी, खूब समझा के भी आई थी, अर आखिरी सी में तो माँ मान गई थी, अक बेटी चली जाऊंगी। चल, मन्नै मान ली। माँ का तो बुढ़ापे में दिमाग बाळकां बरगा हो रहा है, पर वह तो समझदार है ना। और जब उन्नै नहीं लेके जाणी थी, तो कम तै कम मेरा मुंह माथा ही फूक देते फोन करके। मन्नै उस डॉक्टर धोरै भी फोन करया, वो भी के सोचेगा, अक फोन कर कर के रह गए, कोई आया भी कोन्या, टाइम वेस्ट करवा दिया। इब काल नै अगर हम खड़े चोट कोई काम बतावां भी गे ना उस डॉक्टर नै, तो वो म्हारी बातां पे गौर ना करे। तो तू फोन मिला के पूछ ले, इतनी घबरा क्यों रही है? अर के बेरा माँ ठीक ए होगी हो। हाँ, ले चल, या भी बात हो सके है। मैं भी कामां में इतनी ए व्यस्त होगी थी, मन्नै टाइम ना मिला फोन करण का। आज फोन करूंगी। इन बातां तो छोड़ स्याणी, कंपनी के सारे नै एक प्लाट मिला है, अर तू कहंदी हो तो मैं ले लूँ। प्लाट की तो खैर ठीक सै, आगे तो ही काम में आवेंगे अपणे। अगर सही दामां पे मिलते हों तो कर लियो बात, और ऊँ भी वो तो मेन रोड पे है। सही ए दामां पे मिले है, तेरी सलाह की जरूरत थी मन्नै। ठीक सै तो, जै काम सही लागे ना, तो बयाना दे आइयो और थोड़ी कागज कार्रवाई करवा आइयो। ठीक सै। ले, मैं भी फोन करके नै पूछूंगी थोड़ी एक बार में, चाय बना ल्याऊं। बना ले। ओए माँ। मन्नै किमे बात करनी है माँ तेरे तै। हाँ बेटी, बोल ना, के बात करनी है? मेडिकल में जाणा है तन्नै? जाणा तो है बेटी। पर मैं कोनी लेके जाऊँ, चाहे तू मर जावे। फिर तू उस टाइम पर तो छोरी आगे नू कहवै थी कि मैं तन्नै अस्पताल में ले चलूंगी। मेरे बेटा दिक्कत ज्यादा बन रही है मन्नै। क्योंकि जब मेरा जी था तन्नै ले जाण का, अर इब मेरा जी ना करता। तो तू घर नै रहेगी। हाँ, अर जे तेरे बेटे आगे मैं पूछूंगी ना कि माँ मेडिकल में चालना है, तो तेरा जवाब ना आणा चाहिए। मेरी तो गोली भी खत्म होगी बेटी, अर तन्नै बेरा है, बिना गोलियां की मेरी कोई जिंदगी कोनी। तन्नै शर्म ना आती के? तन्नै नू सोचनी चाहिए, मेरा बेटा इकल्ला कमाणिया है, घर चलावैगा के मन्नै दवाई दवावैगा। पर ना, तू तो इस घर नै माटी बनाण पे चाल रही है, तन्नै शर्म ना आवै कदे भी। इस बुद्धि में किमे है के कोन्या? खसम तेरा खाट में पड़ा रहो भी, इसी तू हो रही है, थारे पे रपे फूके जावै, हम अपना आगे का ना देखांगे किमे? ठीक सै बेटी। जे तन्नै उसके आगे नू कही ना कि मन्नै ले चाल, तो नू सोच ले, तेरे बेटे का घर उजड़ गया। मैं इस ढूंढ में ना रहूं, फिर देखूंगी कित तै ब्याह के ल्याओगी उसनै दोबारा। हाथ जोड़ूं बेटी, मेरे बेटे के घर नै ना उजाड़ै। मैं तेरे तै कदे कुछ और नी मांगू, क्योंकि इब तक मैं इस्से खातर जी हूँ। अगर आगे इसनै कोई दुख आवै ना, मैं तो जीते जी मर जाऊंगी। मेरे तो कुछ भी कोनी मेरे बेटे के सिवा। हाथ जोड़ूं, इसा कोई कदम ना ठाइए। समझदार तो तू घणी है बुड्ढी, जे नुए रही ना, तो तेरे बेटे का घर बस्या रहेगा। और जे तन्नै अपनी जबान खोली, तो सोच लिए फिर, यो घर घर नहीं रहवै, खंडर बन जाएगा। के करूं मैं? इस बहू की तो अति पार होती जान लाग रही सै। मैं इसनै रहती ना, सहती ना, किसे काम खातर मना करती ना, पर फिर भी मेरे के लिए न्यू करै है। बुढ़ापे में क्या चीज का सहारा होया करै है? सिर्फ बेटा बहू का। और मेरे बेटे नै किसे बात का कोनी बेरा, किस अंधेरे में जीण लाग रहा है। वो तो न्यू सोचै, पाछै तो भतेरी सेवा हो मेरी माँ की, पर उसनै नू ना बेरा अक तेरे माँ बाप तिल तिल मरण लाग रहे हैं। लो पाणी। आधा गिलास लाई, पिंडी आई के? दो ही घूंट पी थी मैंने, कितने ना आधा गिलास भरया पड़या है। तमने ही बात चाहिए कहण ताईं बस। आदमी जूठा पाणी नहीं पिया करै, पाप चढ़्या करै। आप भी पुराणे ख्यालातां के हो, जूठा खाण तै प्यार बध्या करै, ना कि पाप चढ़्या करै। इन बातां नै तो छोड़ो, नू बताओ, दो दिन हो गए, किस चिंता में बैठे रहो हो? माँ आली चिंता होई रही यार। मन्नै गुड़गांव डॉक्टर तै बात करी थी, वो नू कह था, अक 3-4 दिन में ले आइयो माँ नै, फिर मैं टेस्ट कर दूंगा, फिर बेरा पाटा के बीमारी है। तम क्यों बिना बात पागल हो रहे हो? गाम में तो दवाई दुआणे नै लाग रहे हैं। होया आज ताईं माँ कै आराम? 4 साल हो गए माँ नै बीमार हो रही है। जिबे तो बाहर लेके जाऊँ हूँ, के बेरा बाहर ही हो ज्या। तो भिवानी के दिखाइए कोन्या इसी माँ, कितने बढ़िया बढ़िया हॉस्पिटल में दिखा ली। तो यार दिखाणी तो पड़ेगी, नू क्यूकर छोड़ द्यां बता। एक बात बताऊं तमने, जितनी माँ की सेवा करेंगे ना घर नै राख के, उतना ही सही है। अर मन्नै ना लागता जी कि माँ हॉस्पिटल में जावै भी गी। क्यों? मशीनां नै देख के तो माँ का जी घबरा जावै है। क्यूकर जावै थी, बताइयो एक बै। तो यार नू के मरती देखी जा है, माँ है मेरी, और मन्नै पक्की बात कर राखी है, मैं दिखा के ल्याऊंगा इबकाल। ठीक है, देख लियो ज्यूकर आपनै ठीक लागै, बाकी मैं तो माँ नै देख के बताऊँ थी। किमे कोनी होवै, हो जाएगी ठीक माँ। रपिये लाग जाएंगे, किमे देखी जाएगी, ठा ल्यांगे ब्याज बूज पे, दे जावांगे पाछे। सही है, करे जाओ कर्जा सिर, और तो के है, माँ ठीक होणी चाहिए, है ना? ठीक सै यार, मेरे तो मैं तो नू कहूँ थी भिवानी ही दिखा लेते, इतनी दूर तो के करोगे जाकर नै? कै बार दिखा ली, होंदी तो कोनी ठीक। किमे कोनी सुणना मन्नै, मैं गुड़गांव लेके जाऊंगा माँ नै बस। ले जाइयो, लो गिलास दे दो मन्नै। बोल बेबे, क्यां तै बुलाया हूँ? भाई, मेरे तो टेंशन हो रही है, समझ में ना आता के करूँ के ना करूँ। तो बताओगी जद तो समस्या का हल निकलेगा। ये गुड़गांव लेके जावां अपनी माँ नै, अर थोड़े रुपयां में सधै कोन्या, इस बात का तो नहीं बेरा, चोखे रुपये लागेंगे। अर कित तै ल्याओगा इतने रुपये यो? वो तो भाई अगले की माँ है, मैं के कह सकूँ, तू ही बता। तन्नै भाई अच्छा भला बेरा है, इसा ढंग का काम ना चाल रहा है इसका, अर कर्जे पै ठाण की कहवै रपिये, कितने ठा लेगा, इन्नै अपना आगे का ना दिखता के? इसने दिखा रे तो इतनी बड़ी आपत्ति ठावे कोनी रियो। बेरा ना, ये बूढ़ी कद बला टलेगी, ना तो या ठीक होती, ना या मरदी है। या तो जमा मेरी छाती बैठी है, मेरा खून पीन ने। खून तो पीवेगी बेबे, तागा का जो करके दे इसने, लेकिन एक इलाज है मेरे पे, जे कहंदी हो तो बताऊं। मन्ने बस बता दे भाई, कर तो मैं आपे देऊंगी। इसकी रात में सुत्ती घेटी भींच दे, नू भी 3-4 दिन हो गए इसने रोटी कोन खाई है, नू हो जाएगी किमे खाया पिया कोन्या, ज्यां तै मरगी। सही कह भाई, यो इलाज भी सही है, किसे ने शक ए ना होवे कि इनने किमे करया, पर मेरे पे यो इकल्ली पे ना हो भाई काम, तन्ने मेरा साथ देना पड़ेगा। तू टेंशन ना ले, तेरे गेली खड़्या हूँ, जद कहेगी उसे टाइम हाजिर हो जाऊंगा। ठीक है भाई। चल, अरे फालतू की टेंशन ना पाल्या कर दिमाग में। मेरा भाई रहा जब, मन्ने टेंशन लेने की क्या जरूरत, तू अपने आप ही देख लेगा इब तो। के कर रहे हो? हैं? शर्म आई तन्ने? माँ, ठीक सै के तू? के करवाओ तू यो? तू मेरी माँ ने मार दी, मैं तन्ने मार दूं। बाबू, ना रोक मन्ने। जो काम इनने करया, वो तू करण लाग रहा है। ये संस्कार दिए थे मन्ने? देख तो ले, के करण लाग रहे थे ये। बेटा। कुछ कोनी था बेटा, के कर दिया? इब भी कुछ कोन था माँ, वो तो मैंने इनकी बात सुन ली थी दिन में, नहीं तो करते यार काम इनका के बिगड़ा रे, मैं भी निमाका हो जाऊंगा रे। ठीक है छोरा, बेटा। चणा। आज बोलण दे मन्ने। इसने तेरी माँ पे इतने जुल्म करे हैं, कदे टेम पर रोटी नहीं दी, कदे दवाई नहीं पूछी। या बीमार चाली कै दिन तै, खड़ी होके काम करया इसने, कदे चक्कर खा के पड़ी है या। फिर बाबू, थामने मेरे ती बताई क्यां तै कोनी? या नाट गी थी, जै जिक्रा कर दोगे ना, तो मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी। थारे बेटा घर उजड़ जाएगा। इब बस गया, इब भी उजड़ेगा। इब मैं करूंगा पुलिस धोरै फोन, अर ये दोनों जेल में जांगी। ठीक है, घर उजड़ेगा? ना बेटा, जो इतने अत्याचार सहे मन्ने, किसके खातर? तेरे खातर ने, अक मेरे बेटे का घर बसा बसाया रह जावे। इसी जिंदगी तै अच्छा ने मन्ने अपना हाथां तै मौत दे दो, पर मैं तेरा घर उजड़ता कोन देख सकती बेटा। नू ना बोले माँ, थाम मेरे माँ बाप सो, थामने मेरे खातर के के दुख सहे है, के के करया है, अर आज थामने इतना दुख हो रहा मेरी वजह तै। अर रही इसकी बात, इसने मैं इस घर में रहण कोन दूं। क्यों? जै आज माफ कर दी तो काल ने फेर यो काम करेगी या। मन्ने माफ कर दो माँ, मैं थारे पैर पकड़ूं, जिंदगी में कदे इस आगे काम ना करूं। मैं तो मेरे भाई की बातां में आ गई थी कि बूढ़ा बूढ़ी रहोगे, थारा खर्चा होगा, क्यूकर घर चलेगा। ना, मैं ऐसा काम कदे भी ना करूं। और माँ। के सोची थामने या? हैं? हमने थाम राखे, सारी चीजां का खर्चा उठाया अर थामने म्हारा ही नाश कर दिया। थोड़ी बहुत तो शर्म आनी चाहिए। गलती होगी जी। गलती? थामने तो बात साची कर दी, अक भीत में आला अर घर में साला कदे कट्ठा कोनी होवे। जी, गलती तो मेरी है जो मन्ने मेरा भाई आड़े राख राख्या है। भाई, मेरा घर बस लेण दे, चला जा तू याड़े तै, चला जा। तू भी किसके गेल जागी? मन्ने कोन राखणी। ना जी, मन्ने माफ कर दो, मैं इनकी बहकाइयां में आ गई थी। आगे ऐसा काम ना करूं, माँ बाप की अच्छी तरह सेवा करूंगी। एक मौका तो भगवान भी दिया करे, पर हम तो फिर भी इंसान हैं। अर बेटी, न्यू बता, हम बूढ़े हो रहे हैं, या उम्र तो काल ने थारे में भी आवेगी। अगर काल ने थारे बालक थारे गेल्यां नू करें, तो के बनेगी? एक बार खुद की छाती पर हाथ धर के देखो, क्यों भूल जाओ हो? अक थारे भी पीछे माँ बाप हैं, थारी भाभी अगर उनके गेल्यां इसा करे तो किसा लागेगा? दुख आवेगा ना? अगर ये मेरी बेटी ने बेरा पाटेगा तो उस पे के बीतेगी? मन्ने माफ कर दे माँ, और शर्मिंदा ना करे। ठीक है बेटा, माफ कर दे बहू ने। ठीक है तेरी माँ, एक मौका तो दे। मौके की तो बात इसी है बाबू, ये पहले मन कदे कोनी होवे। हाँ, इस घर में रहने की इजाजत दे दूंगा मैं इसने। तो बेटा, सारे गिले शिकवे भूलने पड़ेंगे, जिद्दे आगे जिंदगी नई शुरुआत होगी। जो हो गया हम भूल गए, तू भूल जा। इतना आसान कोनी बाबू भूलना। वो देख लिया कर रखी थी, मेरी माँ ने मारा थी। बेटा, माफ कर दे। कोई बात ना बेटी, न्यू कहा करे, कोई चीज बिगड़ जा ना, उसने सुधरण में थोड़ा टाइम लाग्या करे, सारी चीज ठीक हो जाएंगी। तू बैठ जा, चक्कर आ जाए किते।